देवी मैया के कल जोड़ब कि माई विंध्याचल के महिमा, माई विंध्याचल के महिमा जग में अपार बा। सैया जी आसो जाएंगे सैया जी आसो जाएंगे हमरे विचार बा। माई विंध्याचल के महिमा, माई विंध्याचल के महिमा जग में अपार बा। सैया जी आसो जाएंगे हमरे विचार बा। आसो जाएंगे हमरे विचार बा। भल गहना बेचब चाहे बंधक भरवाई मैया नगरिया सैया हम हो जाएब। मैया जी बानी सैया कहते हैं कि गुलशन गुलजार हो जाता है, गुलशन गुलजार हो जाता है और भजनों में ताली बजाने से सबका बेड़ा पार हो जाता है। और कौन कौन चाहते कि मेरा मेरा पार जो हाथों उठा के ताली के साथ सैया जी आसो जाएंगे हमरे विचार बा। सैया जी आसो जाएंगे हमरे विचार बा। सैया जी आसो